सेबास्टियन रोड्रिगीस मोट्टो 1 hour हांवें म्हणचे कीर्तन नंबर 78. देवान कितें केलां तें किदीक विसरनाही. देवान कितें केलां तें किदीक विसरनाही. आयक मुझे पोरचे मुजी शिकोवणची दिवनाय. हांव कितें सांगता ताका कांदी. ओपारेनी मुजे तोंड हांव उगडता. पुर्विल्लो गूट आतां तुमकां उगडापें करता. देवान कितें केलां तें किदीक विसरनाही. देवान कितें केलां तें किदीक विसरनाही. तांचे मदें सर जाताना देवाक ती सोडून पडली. बोगसाणें मागून ताचें दर्शन जोडूंक ती आशिल्ली. सर्वेस्पोर आमचें खडप अत्युन देवूळ आमचें तारण अशें म्हूण उगडासाक हाडटली. देवान कितें केलां तें किदीक विसरनाही. देवान कितें केलां तें किदीक विसरनाही. देव बरें करूं.